अरे मुश्किल हा जिनिक बाज मैंने वगा चारा गए आओ यार मम्मी कदी ने चारा गए मैं नहीं मगा आओ यार अब बार बार अमे कुंडा चारा गए मगर एशी अचम गुल्लू ही सरसक्के आओ यार गुल्लू तरा चारा गए आओ यार कंदगाई मना चार गए आओ अरे गुल्लू तो ब्रो आई को मका मु गप बिच तो गानो के मरावेशी को मैं गप कना अरे गुल्लुआ खेचारी अरे यार इश्क तकस इच न चारी गुल्लू तो बुरो यार बरो ती मौके दस्ता चिरो पदा बोले शुमा संगता बेचारे मैं छूश में वो शांबाल दें शुमा गुल्लू न मन ना हेलो इति माहे रंग तुम्हारे चम अनारी लोंट मन वत्ती किरा तुम ನುಗ್ರಯ್ಯೇ ಪಟ್ಟು ಪೋಲಗ ಎಕ್ಕಿ ತರಾಚಿ ಬಿಸಿಕ್ಕಿ ಈ ನುಗ್ರ ಒತ್ತಿ ಕಿರಾತ ಇಶ್ರವತಿ ಮಂದ್ರಿ ಕಮಾಂಕ ಈ ಪೋಲ್ ಪತು ನಾದ್ರೆ ليش ترنك بيدك؟ إيشي هذا بيقول شمارة يعني أرجع جايين نشتغل بس على طول شبكايتها؟ إيشي هذا بيقول شمارة कईशी चीलोटी شكلي بتشار نشتم هني سر لين جنقي ಮನ್ ಲೇನ್ ಜನಗನೋ ತೋ ಈ ಲೇನ್ ಜನಗ ಮನಿ ಸರ ತರ ಯಾಕಿ ನಕಮ್ನಿ ಸಂಗತ ಜೋಸ್ शुमा दोस्त है दुश्मन